मेरा मेरा करां हां। हमने नू नी बेरा भाई, कुण तो हम हां अर कुण मेरा है। आपने भी भूल गए अर अपने बाप ने भी भूल गए, जिसने हम आड़े खेलण खातर खंदाए थे। तो खेल खेल में हम अपना बाप ने फिर भूल गए अर अपना राह भी भूल गए, हम कित तै आए थे, कित जाणा है। तो देखो, इस चित्र में आप तै के समझाया जागा कि सारा दिन मैं, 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 मैं कुण करे है? तो परमात्मा ने आण के बताई है। देखो, ये तो एक जीवात्मा है, जैसे हम बैठे हां, अर ये है एक हड्डी मांस का पुतला। तो इसमें तै वा एक असली चीज कुण सी चली गई, जिसमें तो यो हड्डी मांस का पुतला रह गया? तो वा थी एक जीवात्मा, जिसने हम आत्मा कहवां हां। तो म्हारे शरीर में है ना, सिर्फ एक शरीर शरीर नहीं है, दो हैं, एक आत्मा है और एक शरीर है। तो परमात्मा ने आण कै सारा राज म्हारे तै बताया है। हमने क्याहें का भी ना बेरा था, हम कति भूल भुलैया में थे। तो परमात्मा ने आण के बताया है, जो इसमें तै वा असली चीज लिकड़ के चली जा है ना, तो एक फिर यो रथ रह जा है। इसका के लिकड़ गया? अरथी। जो इस रथ नै चलाया करदा, रथी चल्या गया, तो फिर के बनेगी इसकी, के करेंगे वे? तगाजा कर रहे, इसकी अरथी बांध दो, इसने फिर कोई नहीं राखदा। सारी चीज इसकी नू की नू, हाथ भी, कान भी, मुंह भी, सब किमे रह जा है, ना तो खा सकदा। वा असली चीज लिकड़े पाछे ना तो खा सकदा, ना पी सकदा, ना फिर वो काम कर सकदा। अर देख ले, सारा ढांचा उसका नू का नू है। वा असली चीज कुण सी चली गई, जुण सी में तै फिर यू इसकी जरूरत नहीं रहंदी हमने। देखो, ये तो कुर्ते ही पा रहा, सारा बण्या ठण्या कितना सुथरा लागे, अर फिर ये हमने कितना भूंडा लागण लाग जा है, इस तै सब डरण लाग जा है, हैं? तो के कहेंगे, तगाजा कर लो, इसने ठा लो। कोई आंदा होगा ना, जब भी नू कहेंगे, "चालो, वार ना करो", फिर इसका कुछ भी नहीं रहंदा आड़े, हैं? अर इतना हम इसमें या आत्मा है ना, इतना आए, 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 आए के मारे इसके पाछे कति चपट रहे हां। किसकी खातर? दो चारां के बीच में हम उलझ कर रह गए। तो फिर इस आत्मा के मां हमने परमात्मा ने आण के तीन गुण बताए हैं, मन अर बुद्धि। तो मन सोचेगा अर बुद्धि तुलना करेगी। जैसे बाप आई हुआ है, तो एक तो मन ने तो नू कहा, "चाल नै," एक मन नू कहेगा, "ए, कोई आवै सै अपने, के करेगी, सत्संग तो सारी बार ना सुणां हां।" तो परमात्मा ने कही है, एक मन सोचेगा अर बुद्धि तुलना करेगी, फिर के हो जाएंगे, म्हारे संस्कार बन जाएंगे। तो फिर के कहेगी, "चाल सुण्या नै, सारा दिन आड़े पड़ी पड़ी करेगी के तू?" वो भी भगवान की बात बताण खातर आ रहे हैं। सत्संगा में सत्संग कुण सा माता जी? बढ़िया सत्संग वो है जड़ै सत्य का संग करणा है। अर के है सत्संगा में? नाचणे अर कूदणे, गाणे अर बजाणे। तो यो सत्संग परमात्मा ने आण के एक सब तै न्यारा निराळा सत्संग बताया है, जिसमें हमने भगवान का संग करणा है। तो परमात्मा ने के कही है, मन सोचेगा, बुद्धि तुलना करेगी, अर फिर म्हारे के बन जाएंगे? संस्कार। के कहेंगे, "ए के लेके आई थी तू पीहर तै?" अर किसे संस्कार, जिसे बाप के घर देखेगी, उसे अपने घरां बरतेगी वा। तो परमात्मा म्हारा बाप है, जिसने हम धरती पर संस्कार देकर खंदाए थे, फिर हम उन्हें भूल गए। कही है ना, बेटी पीहर में अपने छोड़ का आवैगी, सासरे में आण का अपने दूसरे के लेवै है। तो फिर हम आड़े खेलण खातर आए थे ना, तो म्हारे संस्कार फिर किसे बन गए? जिसी सोच होगी म्हारी, उसे म्हारे संस्कार होगे। तो परमात्मा ने बताया है कि आत्मा के रहण का स्थान कित है। हम तो कोई तो गोड्यां में बता दिया करदे, कोई दल में बता देंदे, कोई गुद्दी पाछे बता दिया करदे। अर लुगाई ने तो कहवैं भी हैं, अक लुगाई की गुद्दी पाछे मत हो है, हैं? तो परमात्मा ने आण के बताई है, जड़ै माता टिक्का लगावै है। कित लगाया करै टिक्का माता? आड़ै। तो म्हारै है ना, याड़ै आत्मा के रहण का स्थान है। जड़ै ना तो गोल चीज है, कित्ते भी कुछ भी लगा सकै है, आड़ै भी लगा ले, आड़ै भी लगा ले, कित्ते भी लगा ले। तो आड़ै क्यों लगाया? हम अपणा जमाई, भाई, कोई भी भैया दूज पे कदे भी हम तिलक करां उसके, तो कित लगावांगे उसके तिलक? आड़ै लगावांगे। तो आड़ै टिक्का, टिक्का का क्या मतलब होया कि हम अपणे स्वधर्म में टिक जावांगे। अर फिर उसका टिक्का भी लाल रंग का लावांगे, कै हल्दी का लगावां अर कै लाल रंग का, और किसे रंग का हम कदे लांदे कोनी। इब तो माता है ना सूटां गेल मैचिंग कर कर के ला ले हैं, पहले तो लाल लगाया करदी माता। तो लाल का के मतलब होया कि जित तै या आत्मा आई थी ना, उस म्हारे घर का सफेदी है ना, लाल रंग की हो रही है। तो म्हारा घर का रंग के है? लाल। अर फिर उसके एक माता चावल लावेगी, तिलक लाए पाछे फिर उसका चावल भी लगावै है। तो चावल का मतलब भी नहीं बेरा था हमने, भाई यो चावल क्यों लगाया है? तो हम तो ज्यूकर लगांदे आए, तो उसे देखदे आगे, उसे फिर हमने काम कर दिए। तो परमात्मा ने बताई है कि चावल के आकार में म्हारी आत्मा है, अर आत्मा जितना चावल सफेद है, इतनी म्हारी आत्मा है। अर सफेद चीज पवित्रता की निशानी होया करे। सफेद चीज जो करीब नू कह दे, ओम शांति आली तो धोले लत्ते पा रहे, सफेद लत्ते पा रहे हैं, तो सफेद तो स्कूल में बच्चा की ड्रेस भी लागे है, इसमें ला ले हॉस्पिटल में कोट भी सफेद पा रहे हैं डॉक्टर, तो क्यों पा रहे हैं? क्योंकि यो शांति का प्रतीक है। सफेद एक पवित्रता की प्रतीक है। तो परमात्मा ने बताई है कि चावल है ना, हमने एक पवित्र चीज के उस पर बण्या करै खाणा में। जुकर कोई मरगत होगी, कोई बढ़िया काम, ब्याह शादी, उसमें चावल जरूर बनेंगे। तो परमात्मा ने आण के बताया है, यू हमारे रहण का स्थान। आज पाछे कोई भी माता तै कोई किमे कहवै कि आत्मा कित रहवै है, तो कित बताओगी थाम आत्मा कित रहवै है? आड़ै भरकुटी के बीच में, दो नैनां के बीच में, जड़ै भी टिक्का लाग्या जा। तो फेर इसकी तुलना कर दी गाड़ी गेल्या। सारा दिन इब नू बताओ, यू शरीर म्हारा एक गाड़ी है, इसने चलाणिया ड्राइवर इसमें अलग बैठा है। तो फेर गाड़ी में जुकर खड़ी रहेगी गाड़ी, उसमें तेल और सब किमे डीजल डाजल भरपूर होगा, तो बिना ड्राइवर चाल पड़ेगी? नी चाल सकदी। और ड्राइवर भरपूर होगा तो गाड़ी भी फेर भी नी चाल सकदी, गाड़ी में तेल पाणी नी होगा। तो म्हारी तो आण कन के कही है, परमात्मा ने के बताई है, शरीर रूपी मोटर है एक, जिसने म्हारा एक ड्राइवर अंदर बैठा है, वो चलावै है। और उस गाड़ी का ड्राइवर लिकड़ गया तो फेर गाड़ी खड़ी खड़ाई रह जाएगी, इसमें कुछ भी नहीं है। तो ड्राइवर गाड़ी ने एक दिन भी चला सका, दो दिन भी चला सका, बिना खाए पिए तीन दिन भी चला सका, दम मारया, फेर फालतू दिन नहीं चला सकता, क्योंकि उसका असंग नहीं होगी, उसकी कोई हारी बीमारी सै उसका शरीर में। तो फेर के कहेगा, आप बरगिया का कोई ड्राइवर लाग रहा है, भाई गाड़ी लेके चालनी है, ते मेरी असंग नहीं है, तो फेर इसमें तेल भरपूर पावेगा, तो इसने चलानिया तो चाहिए ना। तो परमात्मा ने आण के बताई है, जो म्हारे शरीर की गाड़ी थी, उसका ड्राइवर कति कंडम हो गया। जुकर हम सारा दिन फोन ने लिए लिए चलाई जावां हां, और उसकी बैटरी कति डाउन हो जा है, तो फेर उसका चार्जर तो लाणा पड़े, नो चार्ज करना पड़े है। तो नुए म्हारी आत्मा की बैटरी कति डाउन होगी। ये म्हारे में सहन शक्ति रह रही ना, कोई समान की शक्ति रह रही ना, म्हारी सारी शक्ति खत्म हो रही है। क्यों होई? क्यों होई म्हारी शक्ति खत्म है? क्योंकि म्हारे में शक्ति, चार्जर नहीं था, हमने भगवान का ज्ञान का नहीं बेरा था। या आत्मा की खुराक सै। शरीर की खुराक तो हमने खुआ दिया, इस रोटी भी खुआ दी, खाणा बढ़िया खुआ दिया, ते कपड़े भी अच्छे पहरा दिए, नुहा दिया, धुआ दिया, इसके किमे दिक्कत होगी, दवाई भी दवा दी, पर इस तै नू तो नहीं बेरा था, वा डाउन की चीज हो रही है। तो परमात्मा ने आण के बताई है, जो इसकी असली बैटरी है, म्हारी आत्मा है, वा आत्मा कति डाउन होगी, तो फेर उसका चार्जर भी टोहणा चाहिए। उसका चार्जर कुण बतावै हमने? तो परमात्मा ने धरती पै आण कन म्हारा भी खुद का परिचय दिया, भई थाम कुण हो। संतोष भतेरी, निर्मला, सावित्री, सारी बैठी है अड़ै। तो ये हम अपने नामां तै जाणां हां, हमने असली का बेरा है थाम कुण हां, हम के हां, एक आत्मा हां। तो शरीर नहीं है, शरीर तो हमने माँ के गर्भ से लिया था, आड़े खत्म हो जावेगा। आड़े तो लिया था, आड़े हम छोड़ के जावांगे। असली चीज है ना जो परमात्मा के धोरै जावेगी, वा है उसकी असली संतान। परम पिता परमात्मा का वहां जिसने, जो सारी दुनिया का बाप है, तो उसके धोरै के जावेंगी, वा असली चीज जावेगी। यू तो बोझ हम आड़े छोड़ के जावांगे, आड़े तो हमने मिल्या था, इसने 2 घंटे भी राख सकदे फेर। तो परमात्मा ने बताई है, इस गाड़ी में दोनों चीज भरपूर होगी ना, जब या गाड़ी चालेगी। ड्राइवर भी भरपूर होगा और फेर इसी मोटर में भी तेल पाणी सारी चीजां तो ठीक होगी। जब ड्राइवर ठीक गाड़ी नहीं चलावेगा तो इसका एक्सीडेंट भी होगा। तो म्हारे कितने का एक्सीडेंट हो दिन में, कोई किमे कह दे, सासू कह दे तो छो उठ जा, बेटे कह दे छो उठ जा, किसे म्हारे शक्ति नहीं रह रही माड़ी भी ओटण की। आज तो खाण पीण पे, फांसी खाण पे, जहर पीण पे भी तैयार बैठे हैं। के कहेंगे, एक बोल चुभ गया, तो बोल चुभ्या क्यूकर? आज सबके बोल कांडे जिसे हो रहे हैं, तो म्हारे में सहन करण की शक्ति कोनी रह रही है। तो इस करके हम फांसी भी खा ले हां, स्प्रे भी पी ले हां, गोली भी खा जावां। तो परमात्मा ने आण के बताई है कि इसका चार्जर है ना जो, ये परमपिता परमात्मा है, एक बिंदी जिसी म्हारी आत्मा है, इसी म्हारा परमपिता परमात्मा है। शरीरा का बाप तो शरीरा वर्गा हो गया, जिन्ने जन्म दिया है। आत्मा का बाप परमात्मा आत्मा वर्गा है। तो देखो, इसने आण के बताई है कि दोनों चीज भरपूर। मेरे तै, मेरी याद तै जुड़ोगे और मन्ने याद करोगे, और तो थारी आत्मा की बैटरी चार्ज हो जाएगी। और फेर या गाड़ी है ना, या शरीर आली गाड़ी, इब आपको किसे के गोडे दुखे, किसे का सर दुखे, किसे का कंधा दुखे, क्यों दुखे है यू? क्योंकि बैटरी में ताकत ए कोनी रह रही, या बैटरी कति डाउन होगी है। तो इस बैटरी नै आण के परमात्मा चार्ज करे है। किस तै चार्ज करेगा? जो चार्जर भगवान के धोरै है, उसने याद करण का, उस तै फिर या गाड़ी भी और ड्राइवर भी दोनों चीज ठीक चालेंगी। अच्छा, ओम शांति।